नाज़ीनी न्यूज़ में ख़बर सिलसिलो जारी आहे हिन वक़्तु तव्हांखे کے मां ख़बर सखर जे सीनियर साफ़ी सखर यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे अॻवान्यूज़ ऐं रोज़ानी कोशिश जे बेरो चीफ साहिल जोगी जे घर में शिकारपुर ऐं सखर पुलिस पारां घर में घिड़ीस घर वारी ऐं ॿारनि ते तशदुे ऐं चादर चारि दीवारी जो तकदुस पामाल करण नेशनल प्रेस क्लब कंद्रा जे साफ़िन जो मुज़ो कयो वियो हुन मौक़े ते नेशनल प्रेस क्लब कंद्रा जे सरप्रस ते आला अब्दुमान अंसारी ॻाल्हाईंदे चयो त साहिल जोगी निको नाहे जो हिन जे घर में घिड़ी तशद